जानता नहीं बकरिया कोई रहले तो यही चलते हम चल गए दीदी ने बकरिया करे ले सिया कि तू कुछ खाए खाती करे लिए घर में हां जुठा धो लोला उठे त भइलटे लग जुतते ना दीदी हम काहे के घर में जाए रवा जब हमरा के ये खाली मना कर देले बानी तो हम जाके कोशिश भी ना करी ना जब इतना शौक बाटे कि जुतिया देखा हम करी संगे संगे त काहे नहीं किसी को जन्मा लेत जन्मा ले बेला तो करम के हिन बस करम टूटल बाटे आज तक से इतना 5 साल हो गए 6 साल आइला एगो तो छुछुंदा ना भइल देखी दीदी आज न त कल भगवान जी तो एको गोता औलाद दिहन आए हाय हाय अब का जे बुढ़ा जी तो ये भगवान जी दिहन अब को ये तारा के दिहन तारा ले छोट आइल भी ओकर हो गइल आ तार कुछ के लगने ना भइल कहां तन दूर रही है समझ ली सो हमरी के एकदम परछाई मत दिखाओ नखरा मत कर रोके जे नखरा मत दिखाओ भाई रोवे वाली काहे भगवान जी आज हमरा के कम से कम एको गोला औलाद देले रहत त आज हमरा के ई दिन दशरथ देख के ना नु पारी काहे जीत बंधन बाबा हमरा के और कुछ ना चाहिए धन दौलत हमरा के ना चाहिए बस हमरा के एगो खाली औलाद दे दे भगवान जी हमर माई उन्हीं तक कहत रही जा कि बेटी धागो पे पूजे तब जीत बंधन बाबा के मोह लग जाए तो एगो ना एगो औलाद दे दियन बाप एकदम हमार चक्कर लेखा मन भइल बटुए आ चक्कर आवते बा हमरो घर के नु मर्द मानुष के नु एके गो ड्रामा बाटे इना कि घर में आदमी आंगना में अपना फूल लगावेला तलिया के खणी में लगा देले बानी कि उतना दूर से आए में बुझाता कि हमार चक्रिया के गिरिए जाए हे जित बन्हन बाबा जैसे दिन बीतल वैसे रात बिताव एकदम से हमारा रहल नहीं खे जात गिर गइल फूलवा हो पता में हो ना जाई मुंह लगाता कितना सुघर सुघर फूलवा बाटे चलो हाथना में हो जाए जाता नहीं आता में नहा धो के हाई बेरा भइल नहा धो के कथा कुछ सुनी मन करता ना कि कहीं जाकर नदी वदी में डूब धस के मर जाए अब जिए के मन नहीं के कर बतावा वो ये जी में सब कोई अपना बेटा के खातिर सब जीवते बंधन बाबा के भूखल बना जाए अब हम देखा तो हमारे करेजा कुकता हमारे कम से कम एक गो औलाद रही तो कितना अच्छा रही तो हम जीतिया आई हो कन्या है जो काहे रोवा तारू हो बच्ची आई हो भगवान बताओ सब कोई नहा धो के कथा कुछ सुने जाता जितना निमन दिन बैठे जुतिया के आ तू रोवा तारू बैठ के हो कन्या बा दीदी रघुआ जी वैसे चल जाई भगवान करस ना गिरा बेटा के कुछ होके घर में हमरा के सब को कला बिनिया काका के पुकार ला ए कनिया जाए दो जीत बर्णन बाबा से मांग के हे जीत बर्णन बाबा असो के साल में हमरो गोद भर दी के अगला साल ले हम भूखी ए कनिया में जाए दा हो मत रोवा हो कनिया में काहे रोवा तारू हो भगवान हड़ो देखी हमरो के विश्वास रहे कि भगवान आज न तक कल हमरो के एगो ना एगो औलाद दे दिहन लेकिन 5 बरिस हो गइल एको गो बाल बच्चा ना भलन हमरा घर में तना कियो कोई वैल्यू ना देवेला ई बतावा कनिया तार दिन समय चली गइल हो और पहले के जुग जमाना में 20-20 बरिस 25 बरिस ना होत रहे लइका हां आदमी रहते नु रहे जाए द भगवान के घर में देर कनिया ढेर ना तार गोती न तनी बिया खरजी तो जाए द बर्दाश्त करो सब्र के फल मीठा होला एक कनिया तारा के भगवान देखे जित बनन बाबा आगला अथी जुतिया ले नु तारा खूब सुघर बेटा दी है ना खिलावते लेके आई हो जान जा कथा सुने रउआ न सोचता नहीं कि आज न तक कल भगवान हमरा के एगो ना एगो औलाद दे दिया लेकिन हमारे घर में गोतनी हमार नहीं गए समझ दे दे ज्यादा हो कनिया हे जित बनन बाबा जब हमरा के बाल बच्चा खाती कहली न तो बहुत हमरा के घरे हां ए कनिया देखो कोनो मेहरारून के जबले माई ना बनिहन स तबले ओकनी के आदमी मेहरारू ना कहेला जान जा ओकनी के जिंदगी पूरा ना होला एगो बाले बच्चा ले ओकनी के हक जिंदगी पूरा होला दीदी हमरे के धन दौलत कुछ ना चाहत रहे भगवान से हमरे खाली एक एगो औलाद चाहत रहे भगवान मत छछना मत रोवा भगवान तारा के दीहन ऐसे मत करा हो कनिया हमारा बड़ी दुख होता हो बाची आदमी त इहो चीजवा त नहीं खेन ओ कन्या की अपना में तारा के आदमी दे दी दीदी सब कोई त जीवती है पूजेला हम का पूजम बताई रहुए आई हो कन्या धागा पे भूख रह जान जा जुतिया न नु बनाई जब तार भगवान दी ह तो जुतिया बनवई ह धागा पे भूख रह भगवानों के मुंह दया लागी तारा के दी ह जल्दी
हम कह आज खुद कहम कि का जानी बनन हम बाबा कौन गलती कैले बानी कि जीत बंधन बाबा हमरा के एको गो औलाद नहीं साल के भर के देल दिन हटे ना रोवे के उठा धागा पर अच्छी कल पूजा पाठ जाई कहने की जात जा तनी रुको ना तनी भेड़िया खत्म हो जाए दो भिड़िया खत्म हो गई भिड़िया औरी लागी ए मेहरारू कुल जुटेली सब फोकराई मैं जे महके सुंघे जाए के बाटे कि काम करे जाए के बाटे अच्छा का कर लेबे के बा का लेवे के जोइतिया गुथवावे के बना तोर इहे ना खाली जुतिए नु एकरा बाद फिर मत दो गई कि हई ले आई हौ ले आई का हो जी तुझे घटी त ना लिया सकी ना के लिए जी गांव के लोग जाई का मड़ुआ के ऑटो लेबे के बा हां देखिए हम भुलाइले रहनी हां आ सतपुतिया के भतिया ना लेबू लीले खाती अरे सच्ची में ले ले आई मैं हां हां भतियो ले ले आई ऑटो अभी के जवन कहिला तवन ले आई झोला लिए के दही ना झोला ले ले रिफाइन एगो ले ले देखी याद पड़ गई रिफाइन एगो ले ले आ एथु ले ले मैदा ले ले चीनी ले ले सूजी ले ले ठीक बा औरी का लेबे के का कहले जी रोई कहला ना हां ओहो ले ले फुलौरो हां बनी बनी ना का परसों अब फिर कल कहे लिया के तो लिया न जाके अब बढ़िया से जुइते गुथवाई देखम ई ना कि दे के गुथे के सोना के चल जिम खाई नहीं रगड़ा है नहीं रगड़े आ एको भुलाई न तो हम एको दिए छोड़म ना समझ जी जा तनी काहे ऐसे रे ऐसे मत चोरी करेली सन माई विपत्ति भूखेली सन का इनका चोरावे सन हमार चोरा ली लो नु लेके आओ तनी हम छोरा काहे कपारे हाथ ले बहू जा तनी बाजार कुछ लेवे के बा है पगली काहे उदास बहू हो कुछ ना कुछ कहनी हां का सोचत रू पूछो ना जी ये सोचता है कि भगवान ने को बाल बच्चा दे देता अरे पगली बांजिन के नाम से कल हट नहीं तो कल और सब भगवान हड़े उनके सब कृपा होखेला और भगवान के घर में देर होखेला अंधेर ना होखेला ठीक नु हाँ जी रउआ तो हमेशा समझेबे करी ना लेकिन हम न जानतनी हमरा दिलवा पर का बीतता अरे जने पगली, जाता नहीं दर्द बंजिनिया हमरो बंजिनिया होखेला। सब कोई काके पुकारत ताते हमरा के घर पागल में है तो- समझ चुप रह ता रो मत चुप रह रोवल ना जाला ठीक नु सब भगवान हणे सब उनके करे धरे के बा ठीक नु हमनी के तो एगो मामूली इंसान है हमनी के का बस में बा कुछ नहीं के सब उनके है दीदी जी हंसावे के बाद हमरा खिलावे के के बाद। हमेशा टॉर्चर करत रहतनी मारतनी अरे पीटतनी भूखल बड़ू कपार में दर्द हो जाई मत रो तारा का चाही हम जाते हैं बाजारे सब कुछ तरह के लेके आई ठीक देखिए तू हमरा चुप के रह कुछ पहले। ना चाहिए बस एगो दीदी जी रही जौन बगलिया वाली भाई ना अंशुआ के मम्मी उ हमरा से दीदी कहनिया कि कन्या धागा पर तू भूख पूजा करबू ना तो भगवान जी तो बंधन बाबा तोरो के अच्छा एक ठीक बा। औलाद दे पहले दिया रोल बंद कर पहले रोल बंद कर चुप एक शब्द ना पहले चुप रह पहले रोल बंद कर रोल बंद कर चुप रह अबे पागल चुप रह ना काहे रो तड़ू मत रो कुछ खाए पिए वाला मन कुछ कौनो भी सामान बटे बोला हम ले बाजारे जाता है ना जी हमरा के कुछ ना चाहिए तो हमरा रोवत के क्या है खाली बारू एको मर्दे? भगवान मत ना जी रो। औलाद दे देतन तो ठीक हो जाई चुप रहता मत रो चुप रहता ए अगली मत करो कैसे समझाई यार तारा के हम काहे नहीं कोई बात समझो तुम्हारे हैं जब हम कहीं भी जाते ना जी बाहर भी दे अरे भाड़ में जाए तो दुनिया के बोलल दुनिया के कहल तू हमार बात काहे नहीं को समझ हैं मत रो चुप रहो अभी चुप रहो हो जाई बाजार ना तो लेट ठीक। हो जाई तो हम जाता नहीं पहले बंद कर मुंह नत रो तो चुप कर सब जाई हम आ ज्यादा सोचो मत ठीक नु भगवान बने इंसान आज तक दुनिया में केहू केहू के भइल बा सब कर ले नीमन बाउर सब उहे करेले उनके देवे ले के बस सब कुछ हमरा ये ना अच्छा, समझ सबर में करो आवेला जी गुथिनिया तो हमरा के ताना देवता ही रहत रहली मारते ही पीटते रहत रहले लेकिन अरे- हमर भसरो वैसे ही है कम से कम तो उनको तो भाइयों जी के तो समझावे के चाहिए दीदी के करे पागल ऐसा ना करे तू के ई चाहिए सब बात मन से निकाल सब काहे नहीं ऊपर कुछ वाला करेलन
आज रहता कल तो देबे न करे न करो के चुप रहता मत रो हम जाता नहीं दीदी जी अरे चली जी मोन शिव जी में बैठ के कथा सुनता ऐसन अरे और लेट करे बनी का करबू दे अरे औरे के चलते हम ये रह गइनी चली ऊपर चल, बकरिया दिन मैं चल गइल बाई एक एगो करे में जन तू लेटे न हो जाला हो का हां जी जैसे चल जल्दी चलो जी हमहू चलम आई मैया होय क्या करती रे धसौरत चलती है लो करे विपत्ति लौका हट ना तोरा काहे माता जी छोड़ दे विपत कैले रहतो घर में हां साल भर के पार में हमर लइका के जुतिया गिरा दी हला हाजी दीदी जी बचिनिया बहुत खराब बटवे जी कैसे भूखला में कहत नहीं बचिनिया बाजिन में तो बाजिन ना कहे चुप रही दीदी जी जानी मालिक अच्छा अपने पर वाली लखा पसर भी अरे रामा, छोटा कबार ले ये बताई दीदी जी राउर एगो बेटी को बेटा बांध देनु राउर बेटी के यही तरह भगवान करस मजित बनन बाबा आप ससुरा जाए या ना बाल बच्चा कर सास ऐसी गोती खातिर कैसन लागी खराब लागी न अपना देने और ये को के बेटी ये नहीं या काहे रे बस कोई ना जी एक दिन और रोवत रही हम ना कनी कुछ कनी छोड़ा हो जाए दा का कहे के बटी भगवान जी हमरे के कहे धरती पे भेजले बना के अब ज्यादा कनिया सब क्यों खिया पताई बा आज तारा पर बा कालीन करो पे पड़े देखी दीदी जी ए जुगवे नरा के जुगवे थी स्वर्ग दुनु हटे देखो ऐसे मत चलू ना भूखला में ऐसे तो सारा काहे रो भूखला में दूसरा के बेटी के बोल सकता नहीं देखिए हमार फर्ज तो नहीं कि हम तीसरा ही थनी लेकिन रह ना गइल जान जाई है कम गति करता नहीं जी रवा और साथी देवे के चाहिए सहारा देवे के चाहिए ज्यादा एक कनिया हमार दुगो बाल बच्चा बा तो तोहरो बाटे जाए दे छुटकी ई दे कुल आदत नहीं मन नहीं के रहू चुप हो जा हमर ना बुझल तो कितना हम दुख देत रहनी आज हमारा अच्छा ये बताई दीदी जी अपने मन से सोची कि राउर वाली बेटी रहती त राउर दाल लागी नु कि आयो जित बनन बाबा हमरा बेटी के नहीं के गो दे दी नाती नत पूरा सही कहत भाई कोई के बेटी हुई न बिया लेकिन रौरा के बुझा त नहीं अच्छा रौरा कहत नहीं रौर गोतिया नैया कही गांव टोला कहिया अच्छा ये बताई नाम रौरो मर्दा के ना सता के फलाना के भय हिय बाछी नहीं ओकरा बाल बच्चा नहीं के एमे सब कोई के नाम ना सही जानी बहुत बड़ा हमारे से गलती हो गई जोन भी कोई नहीं तोरा साथे आगे हाथ जोड़ते तू हमरा के माफ कर रौरा हाथ काहे जोड़ता नहीं हमरा सामने कितना बेहतर है हमरा से बड़े बानी ज्यादा हो कनिया आज भगवान जी ने हंसावत न त लोग हंसत न जा अच्छा ना तेरा रौरा के नहीं के बुझाता हां ये बताई रौरा चुप हो जा मत रो भगवान तोरा के दी हन चितवंदन बाबा दी हन ठीक ना चुप हो जा रो मत भूखल बाड़ी चल हमनी संगे चल कथा चल हम चल जाए तो का करबे हम गांव टोला महल के ताना सुन सुन ये के बताई तानर से बर्दाश्त राउर ऊपर करवाई कि हमारा घरे ओकर क्वेश्चन बिया तो तारा घरे नहीं खेनु मत रो कैसे दुनिया जमाना कह दीजिए जब अपने खराब निकल जाई तो चुप चलो जे ना गोहरई है चितवंदन बाबा से जरूर तोरा के दी हन ए कनिया हमार विश्वास कर अगली साल लेनु तू जइबू खेलावत लेके तारा गोद में एगो बाबा दे दी हन सही कहत रही चलो जाए तो चुप हो जा रवा जोन बातें कहत ने का सच हो जाए त अरे जरूर सच होई आइए कन्या भगवान पे विश्वास करो भगवान घर में देर बांधेर नहीं खे